नमस्कार दोस्तों, आज के मैच में फेरू एक बेर इतिहास लिख देहलस भारत। रीजन लेटर एन इंडिया नेशनल क्रिकेट टीम पाकिस्तान पर 61 रन से इतना जोरदार जीत दर्ज कैलस की पूरा स्टेडियम गूंज उठल। चक दे इंडिया। पाकिस्तान की टीम मैदान पर उतरल जरूर, बाकिर भारत के गेंदबाजी आ बल्लेबाजी देख के लागल जैसे उनकर हौसला पहले से ही डगमगा गयल रहे। फायर मैच की पूरा कहानी टॉस जीत के पाकिस्तान नेशनल क्रिकेट टीम रन चेज करे के फैसला कैलिस। भारत पहले बल्लेबाजी करत 175 रन के मजबूत स्कोर खड़ा कैलिस। टक्कर हीरो रहले ईशान किशन 77 रन। उनकर बैटिंग देख के पाकिस्तानी गेंदबाज लाइन लेंथ भूल गए। साथे कप्तान सूर्य कुमार यादव 32 रन के शानदार पारी खेल के टीम के मजबूत स्थिति में पहुंचा देहले। बुलेस आई गेंदबाजी में कहर जब पाकिस्तान 176 रन के पीछा करे उतरल त हाई वोल्टेज हार्दिक पांड्या पहला ओवर में झटका दे देहले। फायर जसप्रीत बुमराह आके टॉप ऑर्डर उखाड़ देहले। बाबर आजम जल्दी आउट, रन रेट आसमान छुए लागल। 18 ओवर में पूरा टीम 114 पर ढेर। भारत 61 रन से जीत दर्ज कैलिस। रीजन लेटर एन फायर ई जीत के बाद साफ दिखल कि भारत के दबदबा कायम बा। ऐसा न्यूज जाने खातिर चैनल के सब्सक्राइब करें। चैनल के सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें। Unbelievable match.